रायपुर के बूढ़ा तालाब म आईटीआई म कार्यरत मेहमान प्रवक्ता प्रशिक्षण अधिकारी द्वारा ध्यानाकर्षण सभा करके मुख्यमंत्री निवास घेराव बर रैली निकाले गइस, जेला सप्रे शाला मैदान तीर रोक दिए गइस। बता दन, आईटीआई म कार्यरत मेहमान प्रवक्ता मन पाछू 7 बछर ले वेतन वृद्धि नइ होए म आक्रोशित हे। प्रमुख पदाधिकारी समेत छत्तीसगढ़ के 28 जिला ले हजारों के संख्या म मेहमान प्रवक्ता प्रशिक्षण अधिकारी इकट्ठा होइन। सब्बो अतिथि छह सूत्री मांग के समर्थन करिन। बता दन, मांग म अंशकालीन से पूर्णकालीन मानदेय वृद्धि के संग एकमुश्त वेतन, नवा भर्ती म अनुभव म प्राथमिकता, स्थानांतरण म कोनो के छंटनी नइ करना, ईपीएफ, सीएल, मेडिकल, आरपीएल के सुविधा, नियमितीकरण मांग के समर्थन करे गइस। ये एक दिवसीय रैली अउ ध्यानाकर्षण सभा विभाग अउ सरकार ल जगाए बर शांतिपूर्वक एसडीएम ल ज्ञापन देहे गइस अउ 15 दिन के भीतर मांग पूरा नइ होए म अप्रैल म अनिश्चितकालीन हड़ताल के चेतावनी दिहिन।